जब हमन कोई लड़की या लड़का ला देखथन, कुछ हो जाथे। कोई प्रकृति, कोई भगवान कर खेल है या फिर कोई केमिकल लोचा। एकर बात कोनो दूसर अध्याय में करबो या सीरीज में, लेकिन ए वीडियो में ऐसे ही बात करबो। काबर कि आज हमन प्यार, मोहब्बत, इश्क के बारे में ही बात करबो। फोबिया तो तुमन ला पता है, डर। का फिलोफोबिया पता है? Philophobia is a fear of love can negatively affect your ability to have meaningful relationships, painful breakup, divorce, abandonment or rejection during childhood or adulthood, to fall in love. हाँ, बस इतना ही है। लेकिन एकर मतलब का होथे? अबे अंग्रेज कर औलाद, तोर पास एक अंग्रेजी वाक्य भेजे हूँ, ओकर सरल भाषा में अनुवाद करके मोला व्हाट्सएप कर। अच्छा सुन, हमर गणित वाली मैडम रहिस, पता है ना, जेकर पीछे बूढ़ा प्रिंसिपल तक पड़िस हे। ओकर बेटी जे थोड़ा सा भी मुस्कुराथे, तब से ओकर गाल में डिम्पल बन जाथे। ओकर नंबर है मोर पास, मोर काम कर, नंबर मिल जाही। 10 तक गिना बस। एक, दो, तीन, चार। गिनती पूरा भी नहीं होइस और। धन्यवाद भाई, बहुत बहुत धन्यवाद। लेकिन माफ करबे यार, नंबर तो नहीं मिलिस। फोन रीसेट कर देंव ना त उड़ गिस। आसान शब्दों में कहूँ तो प्यार कर डर या फिर प्यार में पड़े कर डर। लेकिन ये डर होथे काबर? हादसा। ओकर बीतल जिंदगी में ऐसा कोई हादसा होइस होही ओकर पार्टनर के साथ, जेकर कारण दोनों अलग हो गिन। अब ये बात ओला इतना प्रभावित करिस कि ओकर मन में प्यार कर डर बैठ गिस। दूसरा कारण ये भी हो सकत है कि ओकर आसपास, ओकर जानकारी में या फिर ओकर कोई दोस्त जेकर अपन प्रेमी या प्रेमिका के साथ नहीं बने, लड़ते रहते हैं। और ऐसा वैसा लड़ाई नहीं, बहुत गंभीर शक या भरोसा के कारण। तो ओमन ला देख के भी वो शख्स हो सकत है कि प्यार से डरथे। कारण ये भी हो सकत है कि कहीं सुनिस हे या फिर टीवी अखबार कहीं देखिस भी है कि कोई लड़का या लड़की कोनो ला प्यार के नाम पे फंसा के ओकर साथ कुछ बुरा कर देथे, बहुत ही बुरा। और माँ बाप का झगड़ा भी लइका ला इन्फ्लुएंस कर सकत है। बचपन से देखत आइस हे कि ओकर माँ बाप के बीच का रिश्ता अच्छा नहीं है, लड़ाई करते हैं, मारपीट भी करते हैं। ये चीज भी लइका ला प्रभावित कर सकत है, जेकर कारण ओला फिलोफोबिया होए का संभावना है। एकर लक्षण के बारे में कुछ देर में बात करबो, ताकि तुमन ला भी पता हो जाए का तुमन ला तो ये फोबिया नहीं या फिर तुम्हार कोई पहचान वाला। तो ये फोबिया कर इलाज कराना भी बहुत जरूरी है, ताकि भविष्य में तो परेशानी होही ही ओला। हो सकत है वर्तमान में भी ओहर बहुत परेशानी में होही। ओकर पति या पत्नी के साथ ओकर रिश्ता अच्छा नहीं बना पाही और विशेषज्ञ मन के मुताबिक रिश्ता बनाही पर केकरो से सच्चा प्यार नहीं कर पाही। वो शख्स कई सारा पार्टनर भी बदल सकत है, लेकिन केकरो से एकदम वो गहरे तरह से ऐसे कनेक्ट नहीं हो पाही। काहे वो डरथे यार, केकरो साथ लंबे समय तक टिकना नहीं चाहिए। एक सामान्य फोबिया की तरह ही एकर कुछ लक्षण है, जैसे धड़कनें तेज हो जाना, शरीर कांपना वगैरह वगैरह। जेला बचपन से प्यार का डर है या फिर कहें ये फोबिया है, ओहर ज्यादा लोगों से दूर रहना पसंद करही, अकेला रहना पसंद करही, केकरो से रिलेशन बनाए से डरही, डिप्रेशन में हो सकत है ओहर, ऐसा जगह या शख्स ला परहेज करही जहाँ ओला प्यार कर एहसास या फिर आकर्षण महसूस होही। ओहर केकरो तरफ आकर्षित नहीं होना चाहिए, बिल्कुल भी नहीं। अगर तुमन ला ज्यादा जानना है या फिर विस्तार से फिलोफोबिया कर बारे में, तो मैं कुछ आर्टिकल कर लिंक दे दूँ डिस्क्रिप्शन में और यूट्यूब वीडियो कर भी लिंक दे दूँ। लेकिन, लेकिन, लेकिन बड़ा सवाल, का मोला फिलोफोबिया है या फिर तुमन ला तो नहीं, या फिर भी तुमन प्यार से डरथा या नहीं डरथा? जो भी है बतावा कमेंट करके।